पंचामृत प्रेजेंस फोर्टिफाइड राइस, संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान। वाल्मिकी चुकले उत्तर। महाभारत कोणेन बरयला? कोणाक येता? यास्मनी ऑडियन्सान सांगू येता उत्तर येता जाल्यार महाभारत कोणेन बरयला? महाभारत हे गणपतीन बरयला। साष्टांग मन हे माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्यायु कामार्थ सिद्धये। मुंबई हांगासरले फामाद अशे सिद्धिविनायक देऊळ आसा, ते खंय आसा, खंयच्या वाठारान आसा? कालबा देवी, दादर। चुकले। प्रभादेवी प्रभादेवी सारखे उत्तर। शंकराच्या पिंडीवर बेल वाहते मी वाकून, महेशरावाचे नाव घेते सगळ्यांचा मान राखून। पंचामृता राइस प्रेजेंट जरा हटके सीजन 2।